प्रणाम। जय भोजपुरी साहित्य अकादमी के खेला। दू गो सीरीज अभी तक हो गई बा, भाग एक भाग दो। आज भाग तीसरा बा, भाषा सम्मान के लेके झोल झाल। आज के जो विषय बा काल यानी कि 20 सितंबर 2021 के सन 2019 खातिर भाषा सम्मान के आधिकारिक घोषणा अकादमी के फेसबुक पेज या ट्विटर हैंडल से जारी भई, जौना में भोजपुरी खातिर भाषा सम्मान डॉक्टर अशोक द्विवेदी जी आ अनिल ओझा नीरज जी के मिलल। जूरी के नाम भी आ गई बटे, जो उनके पहले मालूम ना लटे, लेकिन अकादमी के काल के ऑफिशियल पेज पर आयल हा। जूरी में डॉक्टर अरुणेश नीरन, हरेराम द्विवेदी या डॉक्टर प्रमोद तिवारी के नाम भी अकादमी देहला सिहा। जूरी के लेके जो जरूरी बात कही रहे वो भाग 2 में हो चुकल बा। आज साहित्य अकादमी के जो झोल झाल अबही ले जो पहला हिस्सा में रहे ओकरा के भाग 1 में पूरा जानकारी देवे के कोशिश हो चुकल बा। आज के बतकही में चर्चा हुई साहित्य अकादमी के भाषा सम्मान के लेके झोल झाल। हमने के पहले साहित्य अकादमी के बारे में बात करनी जा, साहित्य अकादमी में जूरी के बात करनी जा। आज बात हुई भाषा सम्मान के लेके साहित्य अकादमी के जो जिम्मेवारी बा ओ से जुड़ल भाषा सम्मान के लेके। जैसे कि पहले ही बतावल जा चुकल बा कि साहित्य अकादमी की ओर से नॉन अकादमिक मतलब जो अकादमी के भाषा नहीं है, नॉन संवैधानिक यानी कि कुल 24 गो जो भाषा बारी सो ओकनी के छोड़ के बाकी भारतीय भाषा खातिर 1996 में 4 गो भाषा सम्मान के पुरस्कार देवे के घोषणा भइल, शुरुआत भई रहे। साहित्य अकादमी के वेबसाइट पर बतावल गई बा कि 1999 में भाषा सम्मान के आधा क दिहल गई, यानी कि 4 गो जो सम्मान मिलत रहे ओकरा के 2 गो क दिहल गई भाषा खातिर आ 2 गो के सम्मान कालजयी और मध्यकालीन साहित्य खातिर क दिहल गई। आ कालजयी मध्यकालीन साहित्य मतलब कि जो 24 गो भाषा रही स ओही में ओकरा के दिहल जाई, यानी कि जो नॉन एकेडमिक नॉन संवैधानिक भाषा रही सो ओकरा में खाली 2 गो सम्मान भाषा सम्मान मिली। अब हम बात करब ई एगो आज के मुद्दा के जो झोल झाल बटे ओकरा में झोल से सब लोग के मालूम हुई दिवाली के दिने सफाई करे से, दिवाली से पहले लोग सफाई करेला घर में, तो मगड़ा मकड़ी जोन बा झोल लगा ले से ओकरे के झोल कहल जाला। गंदगी जो कुछ कमी बा तो ई साहित्य अकादमी के जो कमी बा वो चीजन के दिखावे के कोशिश हो रहल बा, हम कर रहल बानी। आ ई पूरा जानकारी जोन बा ओकरा वेबसाइट से लिखल बा। झोल नंबर 1, यदि साहित्य अकादमी के वेबसाइट पर भाषा सम्मान के इतिहास के देखब तो ओहमे भाषा सम्मान के संख्या 4 गो दिहल बा, यानी कि भाषा सम्मान जो मिली वो 4 लोगन के, अलग अलग लोगन के, 4 अलग अलग क्षेत्र के, अलग अलग भाषा के, कालीन मध्यकालीन साहित्य के मिली। तो ऐसे 4 गो बाटे, जौना में भाषा खातिर यानी कि नॉन अकादमिक नॉन संवैधानिक भाषा खातिर जो उनकी अनरिकॉग्नाइज्ड बारी सो उ भाषा खातिर 2 गो सम्मान। अब बाकी कालजयी और मध्यकालीन साहित्य खातिर 2 गो सम्मान ई रउआ सबके वेबसाइट पर मिल जाई। बाकी जैसे ही रउआ पुरस्कार के चयन प्रक्रिया पर क्लिक करब, एगो लिंक बटे, वो लिंक पर क्लिक करब, जैसे कि फोटो में एजा फोटो वीडियो में भी आई और वो सब वेबसाइट पर भी जाके देख सके नहीं। तो जैसे ही पुरस्कार चयन के प्रक्रिया में जाई तो ओजुगा लिखल बा 6 गो भाषा सम्मान। हम वो सब खातिर पढ़ देता नहीं। पहिलका हटे, प्रत्येक वर्ष दो श्रेणियों में 6 भाषा सम्मान प्रदान किए जाएंगे। 2 भाषा सम्मान उन लेखकों विद्वानों को दिए जाएंगे जिन्होंने कालजयी और मध्यकालीन साहित्य के क्षेत्र में महत्वपूर्ण योगदान दिया हो, तथा 4 सम्मान, ध्यान दीजिए, 4 सम्मान बारी बारी से उन विद्वान लेखकों को दिए जाएंगे जिन्हें किन्हीं उन 4 भाषाओं में उत्कृष्ट योगदान दिया हो जिन्हें साहित्य अकादमी में मान्यता प्राप्त नहीं की है। यानी कि पुरस्कार चयन के जो प्रक्रिया बा ओकरा में 4 गो भाषा में भाषा सम्मान मिले के चाहिए, प्लस 2 गो कालजयी और मध्यकालीन साहित्य के। का ऐसन होता? अब सवाल उठत बा कि का अकादमी 6 गो सम्मान देले बिया? तो 2008 में और 2015 के पुरस्कार सूची अगर देखब, दूसरका लिंक जो बाटे साहित्य अकादमी के वेबसाइट पर, वो दूसरका लिंक में पुरस्कार जरा मिलल बा ओकरा बारे में जिक्र बा।
यदि ओकरा के देखब तो 2008 और 2015 के सूची में मालूम चली कि दू गो के जगह 4 गो नॉन एकेडमिक, नॉन संवैधानिक यानी कि अनरिकॉग्नाइज्ड भाषा के सम्मान मिलल बटे, जबकि 2 गो कालजी और मध्यकालीन साहित्य खातिर बा। यानी कि जौन पुरस्कार चयन के जौन प्रक्रिया बा ओकरा हिसाब से कुल 6 गो भाषा सम्मान में से 4 गो भाषा सम्मान भाषा के मिलल बटे आ 2 गो कालजयी और मध्यकालीन साहित्य के मिलल बा। तो 2008 और 2015 में ही ऐसा खाली भइल बटे। तो कंफ्यूजन बटे कि वेबसाइट पर कुछ अलग लिखल बा, पुरस्कार चयन के प्रक्रिया में कुछ अलग लिखल बटे। अब एकर जवाब पुरस्कारों भी यही हिसाब से दिया था, कबो 4 गो भाषा और 2 गो कालजयी मध्यकालीन साहित्य के जाता, तो कबो 2 गो भाषा 2 गो कालजयी मध्यकालीन साहित्य के जाता टे। आगे के झूल में बात होगी और का बटे। रुआ सबके जानकारी खातिर स्नैपशॉट फोटो इजा लगा दिहल बा, रुआ सब देख सकेनी 2008 के या 2015 के, जौना में 2015 में कुड़ुख, लद्दाखी, हल्बी, सौराष्ट्र 4 गो भाषा के सम्मान मिलल बटे। अहू में संयुक्त सम्मान भी मिलल बा, ऐसा नहीं है कि एक एक आदमी के मिलल बटे। यदि 2008 के बात होके तो उनमें अवधी, बुंदेली, गढ़वाली और कच्छी के मिलल बटे। एकरा अलावा कालजयी और मध्यकालीन साहित्य तो 2 गो मिलले बटे आ संयुक्त भी मिलल बटे। तो 2008 और 2015 के बटे। झोल नंबर 2, भाषा विकास मंडल ई तय करेला, साहित्य अकादमी के एगो समूह बा भाषा विकास मंडल, ई तय करला कि कौना साल कौना भाषा के राखल जाए। नॉन अकादमिक, नॉन संवैधानिक यानी कि अनरिकॉग्नाइज्ड भाषा के कोनो सूची साहित्य अकादमी के वेबसाइट पर नहीं है। एह से बहुत स्पष्ट नहीं है कि आखिर भाषा विकास मंडल कब कौना भाषा के चुनी कौना आधार पर। यानी कि अनरिकॉग्नाइज यदि भाषा जो देखल जाओ तो बहुत बड़ संख्या बाटे, तो ओकरा में कौन भाषा कब आई एकर कोनो स्पष्ट गाइडलाइन नहीं है। झोल नंबर 3, भाषा विकास मंडल ही तय करला कि कौना भाषा खातिर जूरी में के रही, बाकी जूरी के चयन खातिर का आधार बा यह बात के जिक्र साहित्य अकादमी के वेबसाइट पर बहुत स्पष्ट नहीं है। यानी कि अपना हिसाब से चिन्हा पर्ची के केहू के चुन सकेला। अभी विकास मंडल में के बटे आ के, अब जैसे भोजपुरी के बटे, अच्छा हाँ भोजपुरी आवे, अच्छा ठीक बा, उनका के चुन लो, उनका के चुन लो। कुछ गाइडलाइन होके के चाहिए, जो उनकी गाइडलाइन नहीं है। तो ई झोल नंबर 3 रहलटे। अब झोल नंबर 4 देखल जाओ, ज्यूरी के सोझा साहित्यकार लोगन के कृतित्व, व्यक्तित्व आकृतित्व के कैसे भेजे के बा, एकरा खातिर साहित्य अकादमी की ओर से कोनो गाइडलाइन कम से कम अकादमी के पेज पर नहीं खेलो कर। यानी कि ज्यूरी के मन में जो रही ओह के मिल सकेला आ एह में समान मूल्यांकन के गुंजाइश ज्यूरी के विचार, ओकरा सोच आ ओकरा कनेक्शन पर बाटे। यानी कि कुछ एप्लीकेशन नहीं है, साहित्यकार लोग भेजो ओजा ज्यूरी के लगे कुल जाओ, ज्यूरी ओकरा में से देखे समझे बुझे, ऐसा कुछ नहीं है, कुछ क्लियर भी नहीं है। तो ई झोल नंबर 4 रहलटे। झोल नंबर 5 की यदि बात करी तो ए सीरीज के भाग 2 में ये बात के चर्चा भइल बटे, जो झोल नंबर 5 बा। बाकी सवाल हो चुके बा कि साहित्य अकादमी चयनित नाव आ जूरी के नाव तो दे रहल बा, साहित्य अकादमी के फेसबुक पेज पर, ट्विटर पर ही मिलल है जानकारी। बाकी केकरा केकरा नाव पर पुरस्कार खातिर विचार विमर्श भइल है आ ओकर नाव बा ओ सूची के नइखे दिहल। यानी कि कतना लोगन में से ए 2 लोगन के, जैसे भोजपुरी के ही बात करी भाषा सम्मान मिलल हटे, तो कतना लोगन में से ये लोगन के चयन भइल बटे, कतना 5 गो 7 गो 10 गो कतना लोग रहलटे जौना में से ये 2 लोगन के चयन भइला। एकर जानकारी तो होखे के चाहिए, आखिर पारदर्शिता तो होखे के चाहिए ना कि का असली मूल्यांकन कैसे भइल बटे। तो ये झोल नंबर 5 रहलटे। झोल नंबर 6 आज के सीरीज के सबसे अंतिम झोल हटे साहित्य अकादमी के। भाषा सम्मान साहित्य अकादमी के वेबसाइट के हिसाब से कम 2 भाषा के आ चयन प्रक्रिया के हिसाब से कम 4 भाषा देवे के चाहिए, जो उनकी अनरिकॉग्नाइज्ड भाषा बाड़ी सब। हमने के पहिल का झोल में बात करनी जाए चीज के, हमने के जानतो बानी जा कि ऐसा भाषा के संख्या भारत में 50 के ऊपर बटे। चूंकि साहित्य अकादमी के वेबसाइट पर वो भाषा अनरिकॉग्नाइज्ड भाषा के सूची नहीं है, तब 50, 100, 75, 80, 200, 250 कुछ कह सके नहीं जा। बावजूद है कि 1997 में 4 की जगह 3 गो भाषा, 1998 में 4 की जगह 3 गो भाषा, ध्यान करें 1996 में शुरू भई रहे आ 1999 से पहले यानी कि 1996, 97, 98 तक ले 4 गो भाषा के देवे के रहे। बाकी अकादमी जो बिया 97 में 4 की जगह 3 भाषा के दिला, 96 में 4 गो भाषा के दिले बिया।
97 में 4 की जगह 3 भाषा के, 98 में 4 की जगह 3 भाषा के। कालजयी और मध्यकालीन साहित्य के अइला के बाद 2007 में साहित्य अकादमी मात्र एक भाषा के 2007 में एक भाषा के, 2011 में एक भाषा के, 2013-2014 में एक भाषा के और 2018 में एक भाषा के भाषा सम्मान दिले बिया। जबकि चयन प्रक्रिया के हिसाब से 4 भाषा के देवे कर लटे आ वेबसाइट पर जो फ्रंट पर लिखल बटे ओकरा हिसाब से 2 भाषा के देवे कर लटे। तो आखिर काहे ऐसे हो रहल बा? जो अनरिकॉग्नाइज्ड भाषा बाड़ी सो, जब हतना भाषा बाड़ी सो आ यदि कोनो रुआ भाषा नहीं मिलत तो जो ठीक बटे और साइकिलिंग कैसे चलत या ओकर जानकारी तो केहू को लगे नहीं खे। आ साहित्य अगर दूसरा भाषा में नहीं खे मिलल जोन की रुआ हिसाब से रुआ कैलकुलेशन के हिसाब से मिले के चाहिए, अगर वो भाषा में नहीं खे तो दोसर अनरिकॉग्नाइज्ड भाषा जौना में साहित्य लिखाइल बटे कम से कम ओकरा के तो चुने के चाहिए। आखिर जोन पुरस्कार भाषा सम्मान जो अनरिकॉग्नाइज्ड भाषा खातिर बा तो ओकनी के मिले के तो चाहिए। 4 गो भाषा के जो नाव दिहल बटे चयन प्रक्रिया में, वो 4 गो भाषा के हर साल काहे नहीं के दिहल जात? इस सवाल के करी? यानी कि चयन के हिसाब से हर साल 4 भाषा के मिले के चाहिए, उहो ना मिलल, और ना तो कम से कम 2 गो मिले के चाहिए, उहो ना मिलल। तो आखिर केकर जवाबदेही बाटे ए चीजन के लेके? फोटो रुआ सब खातिर इजा लगा दिल बानी हम, वीडियो में भी ई फोटो नजर आ जाए। तो ये सब देख के, ये पूरा झोल देख के समझ में नहीं आवत का दिखावत नहीं है कि साहित्य अकादमी अनरिकॉग्नाइज्ड भाषा के लेके इचको गंभीर नहीं है। आ दिल्ली में बैठ के सोझा सोझी बिना कोनो समुचित आधार पर, बिना कोनो जरूरी मूल्यांकन के, बिना कोनो पारदर्शिता के मैं निर्णय ले रहा बिया। भारत के सबसे बेहतरीन संस्था हटे साहित्य खातिर, आ यदि ओजुगे से अपना झोल जाल होखे तो फिर अब समझ सके नहीं कि भारत में साहित्य के का स्थिति हो सकेला आ का मूल्यांकन हो सकेला। ई जानकारी कोनो हम विशेष सूत्रन से पता नहीं कैले, ये पूरा चीज जोन बाटे वेबसाइट पर बाटे और वह सब इस चीज के देख सकेनी। आ हमरा एक वीडियो के माध्यम से हम यह अपील करब कि रउआ सब भी आवाज उठाई। साहित्य जगत खातिर, साहित्यकार लोगन खातिर भी जरूरी बाटे कि लोग योगदान उठावे, ना तो कुछ कटोरी, कुछ हैंडफुल लोग, मुट्ठी भर लोग जोन बाटे अकादमी के ये सारा चीजन के जोन बनावट बनल बा अकादमी के, ओकरा के मिसयूज करत रही। मिसयूज होता कि ना, ई तो सवाल उठबे करी। प्रणाम, जय भोजपुरी।